त बाबूजी, हम चलबो। हाँ, ले ठीक। हाँ, पाँव परत हँव बाबू। खुश रह बेटा, आनंद रह। पाँव परत हँव दाई। पाँव परत हँव ले दाई। देख ले वो। तोला पाप पुन के तक डर नइ हे तोला। कइसे? बड़ा विचित्र हस हीराराम। हाँ। अरे मोर पाँव परे ददा, मैं ससुर के नता। हाँ। ओखर पाँव परे तोर सास के नता हे। हाँ। अउ कइसे पाँव परत हँव बाई के, राधा बेटी के पाँव पर डरे रे। अउ मैं सोचे हँव पानी गिरे हे, धान लुइल बाँचे हे। त मैं सोचे हँव, एक कुंटल मांग धरिहाँ, तो कुंटल तक ले जिहँव कहत रहे। मांग गिरावत हस धान लुवई के का? मैं वइसने सोचे हँव ददा। ए राधा बेटी। हाँ बाबूजी। रोबे गाबे मत आए बेटी, मैं 3 दिन के बाद में, हाँ, ले तो ठीक हे बाबूजी। हाँ। आय? 3 दिन के बाद में आवत हँव बेटी, हाँ, रोबे मत। बाबूजी। ए हो, 3 दिन के बाद में मत आबे। काबर? उही दिन तोर तीज नहावन होहय। ले। राधा बेटी। हाँ बाबूजी। रोबे मत बेटी तैं, हाँ। हाँ। मैं 10 रोज के बाद आहूँ बेटी। ले ठीक हे बाबूजी।